ओह दिन भर सुत एकदम आदमी उजिया जाता। चिकर सुबह शाम घूमला पर आ हरियर चीज देखला पे आँख के रोशनी बन रहेला। हई देखो सब्जी तो लागल बा खूबी। देखी तो फरल उरल बा का फरल बाड़न लागल बा खाची जनता कि बाप रे केतना फरल होई। आई एगो ठेकाने न खसी फूल लौकत है एमा सब्जी लौकत है नहीं खे। पता नहीं सब्जी तो एका दूगो बा निक निक बाटे तोड़ लिका छोड़ा हटा के करना हो आ तोड़ अब आ कोई कही कि देखा चोरा के लेके जाती है। हमार तो हरियाली देखे के बा खलसी हरियाली देखे से आँख को रोशनी बन रहेला। ई बहुत फायदा बा घूम तो गोड़ हाथ सहियो रही आ हरियाली देखत रह मन हरियर रही आ दिन भर सुता रहबू तो एकदम लरुआइले रहबू आ घर में के काम कहिए ओराए वाला बाकी ओराई एगो काम करत एगो लौकी एगो काम करत एगो लौकी आ उहे काम रोज करे के बा खाना बनाव फीचा कचार। अरे बाप रे में दिन कट जाता। धीरे धीरे सांझ हो गई किरण डूबे के समय आ गई। अबे घूम के जाइम तो खाना बनावे के पड़ी। अरे मर देता नहीं हो ई कमन ही हो ए के हो ए भाई के हो का करत एम हो आय हाथ तोरी की जय मर तू ही हो जरी के कहां से तब के हो दूसर कोई हो तो जातारा बहुत बढ़िया बा तो का हाल चाल बा हाल चाल पूछे तड़ो। हाँ हाल चाल तो ठीक है बा आई बताव तू जे आगो बतियावे खातिर ना आ कोई देखी तो का कही हो केहू ने देखी पागल हो सब्जी हमारे हो सब जे तोहरे हो के कर हो केकरा खेत में आइल बड़ू आ हे तो हम का जानती के कर हो आ के कुछ कहबो कर तो कह दे कि आई रही सब्जी लेबे ना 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 उल्टे हम ही लाग बोलाए कि देखो ये अपना सब्जी में बोला के आ भेंट मुलाकात करता। अब चलो ना हुन बतियावल जाओ। ना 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 जिला चुप रह हम ना बतियावे जाइब कोई देखी तो हमारे शिकायत होई। अरे कुछ ना शिकायत होई अंधार रही तो उनकी तो बोलती जब बतेती जाता कोई कुछ ना कही। सुना ना एगो बात कही का हुन एगो मरई बा उन्हीं चल के बतियावल जाई उजा आड़ बा उजा केहू ना आई मरैया तोर डेराए ना जला तो चल डर पोके हो साफा का। अरे हमरा डर लगेला बहुत हो बदनामी जो डर गया उस ससुरा मर गया समझ गईलू आ डेराए के ना चाहिए ता तो ढीठ बन के रहे के चाहिए डरपोक हौका साफा मर दे। अब एक दिन मरही के बाटी तो प्यार को के ना मरो। हां तो चल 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 डरी काहे चल डेरा के पइबू का तू आबो चल हम ना जानत रही कि इतना तू डरपोक बारू हैं देखो है हमर राम मोड़ैया उजह गेल एक दिन आंधी आ गइल बस उधिया गइल ओ दिन के अनहिया में हां हां तो कड़ेर आनी रहे तो ऐसे हम ना सोच कोई नहीं कोनी के मल दिन बीतिए गइल तो सोच का करे के बायो। हाँ अब तो आ गइल बरसात हां सब्जी तुरंत हो जाती जहां बारिश पड़लन कि जर जाई बैठो बैठो ना त कौन देख लियो सयार उड़ता में बैठो हां हे तना डेरा तड़ू डरपोक हौका साफा डेराइलो जाला कितना नी डर ना हो के चले के चाहिए। तोरी की जय हम केहू न जाना से ना डेराई ना कीड़ा फतिंगा मकोड़ा लोग के हाँ आदमी के कीड़े फतंगा मत गोड़ा समझिन हाँ तू तब का डेराए कुछ बाहो जहिया पकड़ा जी बना तो पिछुआड़ा में जहां मरियो सन के 3 दिन पानी न छू जाई तारा चुपचाप रह पकड़ाई तो है ना माराई आज तो ठीक बानी नु मरे होइसन शराब धल जाला शराब देतनी बक देखलो तार तो निमन बात करे चाहिए तो माराई पकड़ाई वाला बात करे लगलू। अब तोहरा पता नहीं के हौ झारनपुर देखलो अरे पकड़ा गरे ओकर उ मार मरलसन कि तू अब पूछबे मत कर एक बार हमहू ससुरा पकड़ाई रहनी का आयो माराई रहनी कि का कोही तारे से लाजो लागता कोही में तू पकड़ाई रह मार के छीली देले रहसन का हो हमारे से पहले कोई और से प्यार कइले रह का तोरी के शादी बियाह भइले ना तारो हे जा त के कारण ले प्यार करी शादी बियाह पहले हो पहले से अब हम कोई करतो अब करतो तो तार के बताइए देती अपन मेहरारू से करी ना अब हमसे ना करला मौगी से ना कर तो खिसिया जाई हमसे ना करला तार से करी तब नहीं जे बतिया बतनी कबे मार डेरा तोर लो बली ढीठ बन गइलू जा ए दादा किसी मत
ससुरा यही से कहल जाला न हे घर वाली के छोड़ के बाहर वाली के चक्कर में पड़ब तो बाबू चकरा जइब। सुना अब लगला हमार के जो बैठा के घर वाली की याद करे। अरे मोदी कहीं के गजब तहार तो जान जा कि मस्त ना लागता। का हमार मस्त लगता। अरे उहे बिंदिया। हाँ तो बिंदिया हमू लगाईला। अरे एगो और जबरदस्त लागता का ई कुल तू का ओकर तो बखाने ना हम कर सकिना। का तू कहे लगला हो कावा ची तार उठल लिया पाए तू तो एकदम लड़चुआए हो जाना ला कि तो बखाने ना कर सकीला। अरे जान तो पूरा ना लाल लाल होइल बा टमाटर लेखा। सुना अब हम जातो नहीं ना तो कोनो आज हां ई बात तो ठीक पकड़ा जल जाई तो जान लो कि ना तू रब घर के ना हम रब घाट के। वैसे में अब सांझ हो गइल बा अब ससुर लोग केनो जाना ओहन जाना। हां तो सांझे के उन्हीं सब के घूमे फिरे आवेला। हम अपना खेत पे बानी या डर भाई हमारा नई खे अब कोनो जने हम डेराई ना ना लजाई भाई सब्जी अगोरे ना दिन भरे जे अगोरी ना जानत रहू तू का जानबू। अयो अभी तक ले पता नहीं है सब्जी लगे गोइना कि ना जाने। ई का मुंह बाबा तब हो हमार भाई बहनी मेरी गीध के अब मुंह बापा मत कर जब ये तू जा जाना तो काम गबड़ा जाई। मड़इयो उतर दिया हमका पता नहीं है कि नहीं हां सोच कर दे रुक आज मड़इयो सोच कर दे का कर कर हमका तो बुझाते जनत नहीं थे बाय फिर मिलल जाई जा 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 जा। अरे मर ए सुना हेने आवा का हो। हां आइला हमने तू सब्जी ले जाई कबे आई का करतल का करतनी ए मर बैठ के आराम करतनी ससुर का करी रे मरे कहीं तार लाज है नहीं खेला गो तो बियाह शादी हो गई लड़का फेगा ना प्यार कइल कोनो गुनाह हो हमनी के प्यार कर ले जाता प्यार कइल कौन गुनाह हो। बाप बहुत खूब पागल बिया कहलन कि ना प्यार जानत में ना रहल तब करनी। जानवा देलस रे दादा अब का कहीं मेहरारू से पिटवाई बड़ा। हां तो कहलन कि प्यार करना तो डरना का जो डर गलु से मर गई हम काहे डर हमनी के प्यार करी ला जा पागल हऊ का तारा जानत बुझत नहीं खे तार उमर बा होई कोन हमर भाई हो घर में मेहरारू से कह दी हमरा का हो तो प्यार कर लेबे जा काहे डरम गांव में नहीं खुरहल चाहत काहे नहीं किरन एकदम छाती पंकरा मार मर जम प्यार करना कहीं ए सुना हमर मौगी बहुत खतरनाक हियो। तो का करी घरे में बाड़ी तू ना कहला कि चूल्हा चौका कर कुछ कर अरे। तो से प्यार करीला मेहरारू से सब कोई डरेला सरकारो डरेला आ तू मर दे तो बड़ा ढीठ बड़ू तू जा जा जल्दी जा तो हम ना जाई उमर बा तार प्यार ए जा जा उम्र अरे मत देखो, भैया दिल कुछ लगी ना दीवार करत रे से तो बतियावत रही मत रे ए मजा कहेंगे हमनी का बे उमर बा प्यार करके हमनी कर दिया तो ठीक लागे ए पागल हबो ई आई रहली बोला। हम सब्जी अगोरत रही ए कहते कॉल कॉल? बोले करी हां कोई बापा बोले ने कहत कोई और कोई बोले से कहला कॉले बाप रे सफाई जाई हम। 3 नंबर के बिया जाई फरमाइबा हम के जइबा कहां जइबा घरे तू सब्जी लेके आया बबुआ ना ठीक ना भाई है हमारे तार बियाह करवाई बढ़िया हीरोइन से तार बियाह करवाई जा कह दे कि प्यार कर ले डरैया जान कहले हमन कि प्यार करे वाला डर लेना आ दिल लगी दीवार से तो परी का चीज ए है तू जा जा ना तो तू हका हका के पिटवाई तू हमरा के जा ताकत कहो तू कह तो कि मेहरारू हमार मारे लगी मारी ना जा ए मुआनु सुनो ना। जा सब चौपट भाड़ा मेहरानू के डर से लोरोवा तड़ा रुका जे बैठे ना पक बजा अच्छा तू चल आज तारा घर चल तारा मर्द के सामने चलो का चल तार देखो, डर हम नहीं डेरा तू ना डेरा तड़ा ना चलो चल त तू चल हम चल तनी घरे अब फौजी ले कहता नहीं कहता कि भाभी के कुछ ना जानी ना अगरबत्ती निकाल के पूजा के तैयारी करो हां काम कोई चलो ठीक बा जतन बाय ना भगलो तारा बाई में आग लगो बहुत खतरनाक बियर मर देता नहीं तो पिटवा दी कहता नहीं कि अब सब्जी लेके आवे ना अब सब्जी लेके आवे ना पागल हबो मारे उलट के हमार भाई होबे नो ना ना हम भाई ना है रहता अरे का हवे भाई ना हवे तो दुश्मन हवे मरबा दुश्मन हवे मरबा तो चल घर तू आबो जा तो काहे मरला अब तू जान तो छोट बड़ो तो दुलार प्यार में मरलो हैं चल ठीक है बा का कर के ना कोई कहबो ना नो ना ना कह पक्का पक्का हमार कपार पहान दे को हां कपार पान करे ना कह बस जाए थे बाबू आज के बाद नो कान पकड़ तो ना ना करबै वो कारण ने कबो ना मिलम ना कबो जुलम बहुत कहत कि हमारा के तू कल ढेर ढेर सब्जी ओकरा के तोड़ के दे दे हमर तो बहुत खाला पिया ढेर सब्जी देल वाला हां आ घरे का होई अब घरे ए तेरे भूखा में मरल जी ना अरे तो मल सब्जिया सर गेल बा जान तो कौन दे नहीं जौन पिलवाई रहले तब ने देले भाई
पिलुआई ले जाई ओतना चना के बिया तारा का हमरा के बुड़बक समझत रह ठीक है बा तो बच्चे खातिर चलो। करे के बतन को ल का करे के बा जा लाचार बा जाए दो ससुरा पहुंच का ई तो कसम खा लेलो सब पक्का कन्फर्म हो गई कि कहीं ना भौजाई से जाए दो कम से कम अब दिल में तसल्ली मिलल न कि अब ना पिटाई होई हमारे तो घर में हेरारू इतना मार मरले रहित कि ससुर कहीं मुंह देखावे लायक ना रहती भागे दो घरे जल्दी